बाबा रोवा रोले ना तो हमरो रोवाई आ गेलो। अच्छा हमारे के देख के अच्छा चल देखो बहाना करो कि एक नंबर। अरे जाए ए बाबा स्कूल तो बच्चिया पुल में ढूकी गइलू हो। अरे पढ़े के उमिरिया में लइका पटइलू हो। रुक सारा तोरी बहिन का छाती किनारे। अरे जाए कि स्कूल तो बच्चिया पुल में ढूकी गइलू हो। पढ़े के उमिरिया में लइका पटइलू हो। ए बाबा खतरा दे ये छक छोड़ दे तनी जी कर नाती कहीं का हे वो चीज नतिया काट देबू मारब जे खैनी फेंक देबू जानत नहीं को हमरा के तो ऐसे झाड़ गला दो ना तोरे झटनी दो ना ए हमा ढकेलन बाबा है देख लो मसना में कितना मोटे को बा ई मसाना त मारब ये तना ढकेलो बेतना ढकेलम न कि फिर सुहरी के नाम ना लेबू जानत नहीं को दीदी कैसे बोलत ना चलो हो कन चलो चले कहां जीरो बोल कर हे जा काइल बड़ी रे ले आके नि हम ही झरवावे खातिर लइका न अच्छा ई तार मिहारू हई बोलबो भी बोलबो का हो गइल। अरे ही बड़का फ्रॉड हई ए एका हम कुछ आवेला ठीक होते रौरा हई बाबा हटे कोबेल हेते तो छुओ तो ठीक ए चला जी बाबा ई लागत के मोनी छ ना एकनी के मने हमें के परी बढ़िया से हौ तनी हौ घरवा वाला तनी गेटवा खोल ना एकरा के धर के लेके चल। अरे बात ठीक बा कि ना दिमाग ठीक बा तोरा से तो हम बाद में बतियाई। ए बाबा आज की बात से जाके घूला करब कि बाबा ढोंगी हम कोई उनका भीरी मत जाई। ए मेहर मौग बाबा ए भौजी का जी तू ई बतावा कि ये आइल कैसे ही हो अरे हम इतलिया के नहीं है जी काहे खाती कौन है कि बाबा का बढ़िया बना झाड़ फूक दिया तो लोग लइका हो जाई। एको का लोग भइल बा एकर भूत धइले बा न लइका नहीं खेना होत तो लइका नहीं खे होत कुछ नहीं के भइल जी कुछ नहीं भइल झूठो सा जगह मैं बताओ तना जने से होने हो सड़ो लइका नहीं के होता कहे के नहीं के काहे त तार पता बा काहे नहीं के लइका होत काहे कुछ जाना बुझे घर में तब न बोली तबे ना देख ले अभी तोरा का कहत रे भूत धइले बा। हां ये कहते कि भूत धइले बा 4-5 गो तू ही भूत धइले बा एगो औरी कमी बा एकर मरद अबर बा भूत धइले बा देख लइका कहां से होई एकरा भूत धइले भाई देखत रखी ए आजी बाबू हई आजी देख लो मसनमा सुन तेल ना। तो तोहरो पर 2-4 गो रउआ हमसे बतियाई चार ना कहीं को न तो आदमी नियर बतिया जानत ना हम टेलन बाबा ना हो। अरे तार टेलन आ ठेलन हम बता दे देखो तू ही बतावो भौजी एकरा से हमरा बियाह जब से भइल एको दिन एकर ले पूछल कि हमरा के अपन बिरी सटे देबे ले बसड़ी कहो कनिएगा सुनतनी हम ना जी दीदी झूठ बोलते नहीं है कि ना झूठ बोलतनी भसड़ो रात रात भर यार ले बतियावेले और यार ले बतियावेले रात भर यार ले बतियावेले नैहर में रखले बिया कोनो के अरे वो बर्दाश्त कर लेनी आज ले बताई ना हमनी के का करी इज्जत के न बात रहे हमरे के सटे देबे ले अपन बिरी देखा ऐसे कहते हैं जीरो रहा है ना नहीं रतिया तू भाई एक नंबर के बात सही कहत रही हम एकरा के छुअत नहीं है तो छोट कत लियो ई सटे ना देबे ले हमरा के अच्छा तारा एको छनी जब हमरा के सटो ही ना दीते एकर लोग लइका होई कैसे एकर भूत थोड़े धइले बा करे भोसरी ओ सॉरी करे बचिया तू एकरा के छोटे नहीं के तो कैसे लोग लगे देखिए तो छुआ था नहीं छुआ तू ठीक करता तोरा लेखा आदमी के ठीक करता हूँ ए नाम के आगे जी लगा के बोलो ना एगो तो काम हम देख करो। लो ढकेल देम ना तो सोच लो ये देबो। चार कहीं के सुना। टाइम दे ऊपर बोरिया बिस्तर बना जाई यारे के रहियो ठीक बा जे गुजारा ना हो देखिए जा दीदी ऐसे मत बोली ए बार जब बात ही खुलिए गुल तो फैसला हो के रही अब एकरा के हम ना रखो ए ऐसा फैसला यहाँ मत करो यहाँ बाबा का दरबार है जा करके घर पे फैसला करो जाओ उठो बाबा के दरबार हो तो तू ही फैसला कर हम ना फैसला करो को ठीका लेके बोलते का ये जे बड़ी ये करी हम हम चलो, कर दे हनी एकरा के लिए चल के पहुंचाए आई ए चला बांध के उठाओ इसको भगाओ बता दो जा कि ई हमारा संगे रही आहो। राखो बना तो ना राखो का चाहत तो बोला यार के संगे रहबू कि मर्द के संगे रहबू हमारा ई हमारा संगे रही लेकिन कि ना बाबा बता जावे ये हमारा के रही तो आज के बाद से अगर यार से बतिया दे हलुआ सुने में आ गल कि इनका फिर सड़त नहीं खू रहत नहीं खू तो फिर अपन रास्ता नाप ली तू जब बतियावे के मन होई तो राती में बतियो फिर कहत राती में बतियो कह कि कबो मत बतियो हमारा संगे रही हमार हां अपना मरो संगे रहियो मरो संगे ए बाबा ने तू हमरा के पागल लागत तोड़ा हम समझदार लागत तोड़ा हां आए हां अब सटे देबी न
हाँ, ठीक बताओ कि सबकर लड़का लड़की है, भौजी के लड़का लड़की हो गइल सन, बड़की भौजी के लड़का लड़की हो गइल सन, आ घर दुआर में माने एगो दूगो हमार लड़का लड़की ना रही सके। चला। जी 1 रुपया ससुर न लेलो न देलो छो बताओ। ठीक ना। ठीक बाटे अब ढंग से और से रहिया नहीं तो फिर हमरा के बताए चोर चुप के संजवा से देखियो हम अब कैसे लड़का हो खा के ए उठ उ खुद ही सर्व डॉक्टर पर लइका होका दी तोर जो हट बाबा कहे लगे कोनो काम ना कारण लिखा ओझा अरे भाई बाबा कहे नो डोंट टच मी नो परमिशन नो परमिशन ए पढ़ा लिखा हूं मारो मत नो परमिशन बाबा को मत आओ मार कनिए आओ और एगो चेला रखल सर देखो और ये चेला हटो, रखल अभी- कहीं का शर्मा के हम भूत धराई देता मरघट के काली मरघट के मसान फेंके सतुआ हो जा पिसान लगाई मकई से संग में चमाई ने करे कदू तो भूत एकदम मेरा जरूर धराई चल बैठ जा ढकेलन बाबा से पंगा लेता कहीं का हम देवरा काहे के रुक गई नहीं जुपिया अरे मार ढकेल ए बाबा भागे ना किना हटा उठ जी काय कहीं मैं अंतर मंतर जानता है ए है जा गाड़ी बनल बा भाई चली चला हो रे चला ए ससुरा एक कमरे का मुंह देखल रनिया जरे बोरे बोरे केला बना बोके केला बना बोके तू काहे रोवत रे ऊ ससुरा मरला से हमरा के रोवत रे तू बाबा तारो आई हम तो ना तो कर जला। अच्छा जाए दे चला बहुत बढ़िया है हिंदी बारे तू चल आज के बाद ये ना दरबार लगाओ कब दूसरा जगह दरबार लगाओ के चल